करुणा निधान से, करुणा निधान से। हनुमान जाके कही दिह करुणा निधान से, हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। गलती कवन भइल बा, गलती कवन भइल बा हम सब नादान से। हनुमान जाके कही दिह करुणा निधान से, हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। ना जाने के केरायास में निकलत न सास बा, मन बा उदास खास कहीं नहीं के पास बा, नहीं के पास बा। ना जाने के केरायास में निकलत न सास बा, मन बा उदास खास कहीं नहीं के पास बा, नहीं के पास बा। रावण लिहि परान गर्दन, रावण लिहि परान गर्दन काटी कृपान से। हनुमान जाके कही दिह करुणा निधान से, हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। हनुमान जाके कही दिह, कही दिह करुणा निधान से। दिल से नहीं भुलात बा लक्ष्मण के बतिया, क के याद बीतता दिनवा ही रहतिया, दिल से नहीं भुलात बा लक्ष्मण के बतिया, क के याद बीतता दिनवा ही रहतिया, दिनवा ही रहतिया। अफसोस होता लम्हानी रेखा, अफसोस होता लम्हानी रेखा लक्ष्मण निशान के। हनुमान जाके कही दिह करुणा निधान से, हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। राम जी राज सूरज ना धीरज के चैन बा, उनके सूरतिया देखेला तरसत नैन बा, तरसत नैन बा। राम जी राज सूरज ना धीरज के चैन बा, प्रभु के सूरतिया देखेला तरसत नैन बा, तरसत नैन बा। उनकर सूरतिया बिसरे ना, उनकर सूरतिया बिसरे ना हमारा ध्यान से। हनुमान जाके कही दिह करुणा निधान से, हनुमान जाके कही दिह करुणा निधान से। बाघ आर्ट रिकॉर्डिंग स्टूडियो राजापुर सोनी बाजार सीतामढ़ी बिहार।